चलल जाओ न गौआ में मांगल जाई का कइल जाई केना है बउआ चलल जाओ बगही गौआ में रोडवा के जरिया मांगल जाई का कइल जाई गोड़ दर्द कर देले बा गोड़वा दर्द करता हां ठीक है बस चलो न गौआ मांगल जाई रोडवा पे लॉकडाउन बा एकदम बुझाते नहीं खे चल दे बाबा दिलाने वाला कौन है दे दे बाबा दे दो बाबा दे दो बाबा मेरे बाबूजी भूखे हैं दे दो बाबा दे दो हमको दे दो 2 रुपया दे दो बाबा आपका भाला हो बाबा आपका भाला हो दे दो बाबू दे दो बाबा दिलाने वाला कौन राम दे दो बाबा दे दे बाबा रविदास जी के नाम पे दे दो बाबा दे दे बाबा भोलेनाथ के नाम पे दे दे बाबा दे दे शंकर भगवान पे बाबा दे दे बाबा राम जी के नाम पे दे दो बाबा दे दो भैया राम जी के नाम पे दे दो भैया राम जी के नाम पे दे दो शंकर जी के नाम पे दे दो काली भाई के नाम पे दे दो बाबा भला करे भगवान दे दो भैया तो काली मैया के नाम पे दे दो भैया काली माई के नाम पे दे दो भैया पहाड़ लगाते हैं भैया काम दे दो भैया राम जी के नाम पे दे दो बाबू दे दो बाबू शंकर भगवान के नाम दे दो भैया ठाकुर जी के नाम पे दे दो भैया काली माई के नाम पे दे दो भैया शंकर जी के नाम पे दे दो भैया बलोरा आगो आवतिया बड़ा सरो का बाबा जी दे दो बाबू राम जी के नाम पे दे दो भैया शंकर जी के नाम पे दे दो भैया ठाकुर जी के नाम पे दे दो बाबू दे दो भैया राम जी के नाम पे दे दो भैया रविदास जी के नाम पे दे दो बाबू दुर्गा जी के नाम पे बाबा साहेब के नाम पे दे दो बाबू दे दो बाबू बाबा साहेब के नाम पे दे दो भैया राम जी के नाम पे दे दो काली माई के दिलाना दे दो बाबू रविदास जी के नाम पे दे दो भैया रविदास जी के नाम पे दे दो शंकर जी के नाम पे दे दो भैया राम जी के नाम पे दे दो भैया दे दो भैया महल पिटवा दे बाबा साहेब के नाम पे दे दो बाबू तालो की ये कारा बारा बकाई दे दो भैया राम जी के नाम पे दे दो भैया छोड़ा राम जी के नाम पे दे दो भैया राम जी के नाम पे दे दो बाबू शंकर जी के नाम पे दे दो बाबू जी भैया जाए उलट जाई ना दबा ए तेरी नाम मने सब बाबू जान ला अब 4G के जमाना आ गइल बा अब देखा हमर नाव का स्टाइल ये खइला बिरे कबेले मुआ तनी जा इंगल परपंच गाई गई के जाता बन जा हम जानी की रोड पे आज तक कहना पूरा मिलिए जाई अब मोटर पार के लेके जाई तो 1 रुपया नहीं क्यों मिलत अब देखा 4G के जमाना आ गइल मांगा तनी कैसे हम नाव का स्टाइल हम जानला बाबू अब देखा आवा तने के जना मांगा तनी नाव का स्टाइल में सनी लियोन के नाम पे दे दे बाबू अमर पाली दुबे के नाम पे दे दे बाबू काजल रघुवंशी के नाम पे दे दे बाबू 20 रुपया अरे ला तुम्हारा गोरे गोरे मिलेगे बाबू मेरा नु दे दे बाबू लो मोबाइल लो तुम्हें पास बात लो के मेरा नु बन्या मिली गोरे गोरे बाबू तू तो अरे तार भुवरी है भुवरी अरे तू घरे बड़ा है चपला वाला लो अरे अमर पाली दुबे लिखा है मेरा नु देखला नु स्टाइल नाव का हां मनन से मिले लगल मोबाइल मिलल ला चलावत रही अब देखो एक दिन आवरिया बताओ कहता देखे जो जाए जी दे दे बाबू अमर पाली दुबे के नाम पे दे दे बाबू सनी लियोन के नाम पे दे दे बाबू हां ई भइल बात ये मिली पैसा सनी देव के नाम पे दे दे बाबू ला दे दो बाबू अगर जमाना 10 रुपया करी हां बाबू दे दो तुम्हारा भाला होगा गोरे गोरे बच्चा आएगा ठीक बा नंबर पाली दुबे लेखा मेरा नु आएगा बाबू देखला बाबू कटोरा भर गई कबेला देत ना रहन जा ई 4G के जमाना आइल बा नाव का स्टाइल जाना पुराना का में मत रह अब देखा के तना और या बतावन कुछ ना कुछ दे दिहन कटोरा भर गइल बा अब मोबाइल 2-3 गो मिलिए गइल बा अब दे बाबू सनी लियोन के नाम पे दे दे बाबू अमर पाली दुबे के नाम पे दे दे बाबू अमिताभ बच्चन के नाम पे दे दे बाबू रवि किशन के नाम पे दे दे बाबू पवन सिंह के नाम पे दे दो कितना बढ़िया अभी का नाम अमर पाली दुबे के नाम पे दे दो बाबू काजल रघवानी के नाम पे दे दो बाबू काजल रघवानी सनी लियोन के नाम पे दे दो बाबू ले लो
और रवि किशन के नाम पे दे दो बाबू, सनी लियोन के नाम पे दे दो, बढ़िया बढ़िया नाम अमरपाली देव के नाम पे दे दो बाबू, देवता के नाम काजल राघवानी पे दे दो बाबू। चप्पल का आएगा तुम्हारा गोरे गोरे मेहरानू आएगा बाबू, 4-4 को बच्चा देगी बाबू। वैसे तो दे दो। हाँ एक 4-4 को बच्चा देगी, जाओ बाबू। गाड़ी ले लिया हाँ अमरपाली सनी लियोन के नाम पे गाड़ी मिल गया बाबू, जाओ। तुम्हारा सनी लियोन लेखा मेहरानू आएगा बाबू, सलमान खान लेखा हो जाओगे, जाओ। चलो ढेर गाड़ी मोबाइल अब देखला बाबूजी, आई देखा गाड़ी मिल गई हमनी के, गाड़ी पर घूमल जाई। आई मोबाइल मिल गई दू गो। अब चला हमनी के जिंदगी असले जियल जाई। क्या रोड पे घूमला पे कुछ बा देखला, नाव का जमाना के स्टाइल मांगला के तारा कबे ले कहत नहीं। आवा ना बैठा धर आई मोर कटोरा में, आवा गाड़ी में बैठ। नाव का जमाना के स्टाइल देख, नाव का जमाना के बैठ आ बैठ के लिबड़ावा चला जाओ। अब मोहला बनी रुपया कहाँ जा गइल बा, तबे ले मिलत ना रहला। नाव का जमाना के स्टाइल देखा देनी जा। अरे मर दे ई त उड़त किया हो, क्या कह दिया कपड़ा जा बन गइल राजा। चलो अब उड़ावा तक एकदम मोहल अपन बनावा जी, आवा से जिंदगी जियल जाई। ओ देखनी जानू भैया, देवी देवता के नाम पे जो नहीं मिलत, हीरो हीरोइन के नाम धरी जा और देखी जा स्टाइल। हमनी के नाव का जमाना के 4-4 को मोबाइल मिलत, आई रुपया के जा गइल हमनी के। और अब जाई जा अपन असले जिंदगी जियम जा, अपन माहौल हॉल बनाइम जा। आई मोबाइल लेकर को बाबूजी को चलाइन बड़ा का एगो हम। हाँ वीडियो अच्छा लागल है तो लाइक कमेंट और शेयर करी जा। नमस्कार भैया जी।